भगवान की जय हो। अउ नाई भाई, अगला नमन करके कथा आरंभ करत हूँ राम। नाई अगला नमन करके कथा आरंभ करत हूँ राम। कथा आरंभ करत हूँ राम, कथा आरंभ करत हूँ राम। ये कथा आरंभ करत हूँ राम, कथा आरंभ करत हूँ राम। अउ कथा आरंभ करत हूँ राम। पार्टी के पावन से कहो राम। भक्त प्रहलाद के दिन कथा कहो राम। पार्टी के पावन से कहो राम। भगवान नरसिंह अवतार के दिन कथा कहो राम। पार्टी के पावन से कहो राम। अउ हिरण्यकश्यप के दिन वध कहो राम। पार्टी के पावन से कहो राम। अउ नाने नाने अमन ये दिन लइका हो राम। पार्टी के पावन से कहो राम। अउ माफी गा हमला देहु हो राम। पार्टी के पावन से कहो राम। नारायण ला नमन करके कथा आरंभ करत हूँ राम। नारायण ला नमन करके कथा आरंभ करत हूँ। कथा आरंभ करत हूँ राम, कथा आरंभ करत हूँ राम। कथा आरंभ करत हूँ राम, कथा आरंभ करत हूँ राम। आज उस समय के बात संगवारी हो कि राजा हिरण्यकश्यप के मन में सोचथे कि आज मैं मोर भाई हिरण्याक्ष के बदला ला ले लेतेंव, अइसे कहिके मन मन में सोचे लगथे, कहे सीताराम। सीताराम, राधे श्याम। आज ये राजा हिरण्यकश्यप हे तो अपन भाई हिरण्याक्ष के बदला लूँ, अइसे कहिके मन मन में सोचे लगथे। अउ वही समय के बेरा कहे सीताराम। सीताराम, राधे श्याम। अउ राम सिया राम हो रामा, अउ राम सिया राम हो राम, अउ राम सिया राम हो रामा, अउ राम सिया राम हो राम रे। राम सिया राम हो राम, राम सिया राम हो राम, राम सिया राम हो राम रे। आज राजा हिरण्यकश्यप राय संगवारी हो, आज सुंदर राजा हिरण्यकश्यप राय अपन मंत्री मन ला बलाए बर लगथे कथे, अरे मूर्ख मंत्री! अरे मूर्ख मंत्री! अउ अइसे अउ कहिके हो रामा, अउ राजा हिरण्यकश्यप राम, अउ दौड़त अउ भागत दाई, अउ मंत्री मन चार लाली अरे भैया, का होगे महाराज, का होगे महाराज, का होगे महाराज? ए मूर्ख मंत्री, आज सब देवता मन मिल के मोर भाई हिरण्याक्ष ल मारे ना, तो मैं आज ब्रह्मदेव के अवश्य तपस्या करूंगा। ठीक है महाराज, तुमन कहा तो बड़े बात है महाराज, अइसे कहिके दोनों मंत्री मन आते हैं। अब बार बार के बोलथे कहे सीताराम। सीताराम, राधे श्याम। आज मंत्री मन कथे महाराज, ठीक है महाराज, तुमन सोचे ना, ये बात सही है। मंत्री मन राजा हिरण्यकश्यप कथे, रे मूर्ख मंत्री, चलो जंगल की ओर चलना चाहिए और जंगल की ओर चल के आज ब्रह्मदेव की तपस्या करना चाहिए। अइसे कहिके सुंदर जाए लगथे कहे सीताराम। सीताराम, राधे श्याम। अउ जंगल, अउ जंगल वाला ये, अउ कइसे चलने लगे हो राम, अउ धीरे, अउ धीरे वो दाई, अउ सुंदर जावन लगे हो राम। ये, चलो, चलो, चलो। ये, राम सिया राम हो राम, राम सिया राम हो राम, राम सिया राम हो राम, राम सिया राम हो राम। ब्रह्मदेव की तपस्या करत हों। ये तपस्या में कोनो प्रकार कोई बाधा नहीं आना चाहिए, नहीं आना चाहिए। जो आज्ञा महाराज, तुमन कहा तो बड़े के बात हे महाराज, तोर तपस्या में कोनो प्रकार कोई बाधा नहीं आवे महाराज, कोई बाधा नहीं आवे। ठीक है मंत्री हो, आज मैं ब्रह्मदेव की तपस्या करत हों। ऐसे ही ब्रह्मदेव की तपस्या करे बर लगथे, कहे सीताराम। सीताराम राधे श्याम। ओम ब्रह्मदेवाय नमः। ओम ब्रह्मदेवाय नमः। ओम ब्रह्मदेवाय नमः। आज सुंदर, आज ब्रह्मदेव मन सोचथे, आज कोन प्राणी मोला याद करथे, चल ना जाके देखना चाहिए, से सुंदर जाए बोलथे, कहे सीताराम। सीताराम राधे श्याम। आज इस समय के रत्न ज्योति यहाँ तो, ये तो राजा हिरण्यकश्यप हरे। आज राजा हिरण्यकश्यप कइसे मोला याद करथे, अइसे ही के मन मन में सोचथे कथे, ए बेटा हिरण्यकश्यप, उठो बेटा हिरण्यकश्यप, उठो बेटा हिरण्यकश्यप, उठो। बाप रे धाव ब्रह्मदेव, बाप रे धाव। खुशी रहा बेटा, तोर तपस्या ले अति प्रसन्न बेटा, तोर तपस्या ले मैं अति प्रसन्न हूँ। त ठीक हे ब्रह्मदेव, मोर तपस्या ले अति प्रसन्न हस न ब्रह्मदेव। त ठीक हे, मोला ना ब्रह्मदेव, वचन दे ब्रह्मदेव, वचन दे, हाँ। आज बेटा, आज वचन तो दे दे बेटा, आज ते जइसन वरदान मांगना बेटा, वइसन ते वरदान मांग ले बेटा, जइसन वरदान मांगना, वइसन ते वरदान मांग ले। त ठीक हे ब्रह्मदेव, हाँ। मोला ना ब्रह्मदेव, अजय अमरता के वरदान दे, अजय अमरता के वरदान। वाह बेटा हिरण्यकश्यप, आज कइसे कइसे वरदान मांगथस? ये दुनिया में कोई नहीं मांगे, तइसन तइसन वरदान मांगथस बेटा। एकर छोड़ के दूसरा वरदान मांग ले, तो दे बर तैयार हों, दे बर तैयार हों। वाह ब्रह्मदेव, ये वरदान ला छोड़ के दूसरा वरदान दे कथस, मांग ले कथस, त ठीक हे ब्रह्मदेव, मैं दूसरा वरदान मांगत हूँ। हाँ, दिन न मरूँ, न रात न मरूँ, दिन न मरूँ, न रात न मरूँ, अंदर न मरूँ, न बाहर, अस्त्र से मरूँ, न शस्त्र से मरूँ, न आकाश न मरूँ, न पाताल। मोला ब्रह्मदेव, अइसने वरदान दे, हाँ, अइसने वरदान दे। अतना बात सुनते वही समय केवल कहो सीताराम। सीताराम। ठीक हे बेटा, आज तोला मैं ये वरदान देथों, लेकिन एक ठन बात हे बेटा हिरण्यकश्यप, आज दुनिया में आए हो लेकिन जाय पड़थे, लेकिन जाय पड़थे, कहन लगथे कहे सीताराम। आज भैया वही समय के बात संगवारी हो, आज सुंदर के राजा हिरण्यकश्यप कहथे, प्रणाम ब्रह्मदेव, प्रणाम ब्रह्मदेव, प्रणाम। अरे ओ मंत्रियों, मैं ब्रह्मदेव से वरदान पाहूँ, मोला कोई नहीं मार सके। हाँ, चलो मंत्रियों, सब देवता मन ना मोर भाई हिरण्याक्ष ला छल करके मारे हे, ओकर मैं बदला लेके रहूँ। हाँ। राजा सरकार, बड़े बात ला कहथव सरकार, बड़े बात ला कहथव। चलो सरकार, कते डहन चलबो सरकार, हाँ। चलो मंत्रियों, चलो देवलोक की ओर चलना चाहिए। हाँ, देवलोक की ओर, हाँ। आज ये वही समय के बात संगवारी हो, राजा हिरण्यकश्यप रायताड़ सब देवता मन से बदला ले बर किसे, जब लग गए सीताराम। सीताराम राधे श्याम। ओ राम बोलो रामा, रामा बोलो रामा, राम बोलो रामा, रामा बोलो राम। हे! बोलो रामा, रामा बोलो भैया, राम बोलो रामा, रामा बोलो राम। आज मैं तीनों लोक के राजा हूँ, राजा। मेरा नाम है हिरण्यकश्यप। अरे पापी हिरण्यकश्यप, आज पापी हिरण्यकश्यप के ब्रह्मा जी का वरदान पाके ते हमर राजपाट लगा ले। नहीं! या! मोला कोनो नहीं मार सके। तीनों लोक अउ 14 भुवन में हाहाकार मचा दूँ। हाँ। अरे पापी हिरण्यकश्यप, हिरण्यकश्यप। अब हिरण्यकश्यप आज तैं हा आज मोर संग युद्ध कर, आज तैं अगर रण भुइयां में कोई जीत जाबे ना, तो राजपाट ल मैं तोर छोड़ दूहूं। अइसे अतना बात सुन के कथे, अरे राजा हिरण्यकश्यप, नहीं! आज मैं तुझे युद्ध करके मैं अवश्य, अवश्य, अवश्य। राम बोलो रामा, रामा बोलो रामा, राम बोलो रामा, रामा बोलो रामा। राम बोलो रामा, रामा बोलो भैया, राम बोलो रामा, रामा बोलो रामा। ये कैसे लड़ाई रामा बोलो रामा, कैसे लड़ाई रामा। रक्षा करो परमात्मा, रक्षा करो प्रभु, रक्षा करो परमात्मा, रक्षा करो प्रभु, रक्षा करो पालनहार विष्णु, रक्षा करो, रक्षा करो प्रभु, रक्षा करो। अइसे का बात होगे इंद्र, जेमे अतिक दौड़ा दौड़ा हफरत हफरत आथव, अइसे का बात होगे इंद्र, अइसे का बात होगे? कइसे दौड़त दौड़त नइ आहूं परमात्मा, कइसे दौड़त दौड़त नइ आहूं, हाँ? ओ पापी हिरण्यकश्यप ला ना ब्रह्मदेव हा का वरदान ला दे दे हे। ते पुआ, सब देवता मन में हाहाकार मचा दे हे प्रभु, हाहाकार मचा दे हे। एकर उपाय ला तो बता दे परमात्मा, एकर उपाय ला। हे इंद्रदेव, ब्रह्मदेव ह ना वरदान दे बर तो दे हे गा, लेकिन एकरो बर एक ठो उपाय बना हे। हाँ, एकर उपाय अइसे हे, एकर बर ना एक ठो लीला रचे ला पड़ही, लीला। ओ लीला अइसे हे, तैं बुंदेलखंड राज्य में जाबे, ओ राज्य में एरच गांव हे, एरच गांव। ओ एरच गांव में ना, ओ हिरण्यकश्यप के महल हे। ओ महल में ना रानी कयाधु ला, तैं एक दिन मौका पाबे, रानी कयाधु अकेला रही ना, त रानी कयाधु ला तैं हरण करके देवलोक ले आबे। हाँ, तब रानी कयाधु के जो कोख में बालक हे ना, ओहा देवलोक में जन्म लिही। हाँ, जब वो देवलोक में जन्म लिही ना, त ओहा हरि भक्त हो जही, अउ उही हा ओ हिरण्यकश्यप के काल बनही। हाँ, काल बनही। ठीक बोलत हव परमात्मा, ठीक कहत हव। ए हिरण्यकश्यप पापी ला मारे के खातिर एक ठो लीला का प्रभु, 10 ठो लीला रच देबो परमात्मा, तभो ले कम हे परमात्मा। काबर सब देवता मन में हाहाकार मचा दे प्रभु, हाहाकार मचा दे परमात्मा। ठीक हे परमात्मा, आज्ञा देवव प्रभु, आज्ञा देवव। जाव इंद्र, जाव। अउ तरिहा री लाला, मोर लाला री लाला, ओ मन मा बसा ले सिया राम लाल। ये तरिहा री लाला, मोर लाला री लाला, ओ मन मा बसा ले सिया राम लाल। रानी के हरण करे बर जात हे। ये परमात्मा, ये प्रभु, ये रक्षा करे पालनहार विष्णु। रक्षा करो परमात्मा, रक्षा करो प्रभु, रक्षा करो। हे रानी कयाधु, रानी कयाधु। तोर पति हिरण्यकश्यप सब देवता मन के राजपाट अपने लगा के नाश कर देहे। तुझे कोई बचाने वाला नहीं आएगा, नहीं आएगा, नहीं आएगा। हे परमात्मा, अइसे मोर से का भूल होगे प्रभु, जेमे ए पापी इंद्र ह मोर पति के बदला ला मोर ऊपर उतारत हे। हे परमात्मा, मोर रक्षा कर दे प्रभु, रक्षा कर दे। रे रानी कयाधू, रानी कयाधू, तुझे कोई बचाने वाला नहीं आएगा, नहीं आएगा, नहीं आएगा, नहीं आएगा। ए पापी इंद्र, तैं तो देवलोक के राजा हस, तोला ये शोभा नइ दे इंद्र, तैं का करत हस? अइसन झन कर इंद्र, अइसन झन कर। हे रानी कयाधू, रानी कयाधू, बार बार, बार बार समझात हों, आज तोर पति हिरण्यकश्यप ह हमर सब देवता मन के राजपाट लगाए ना। सुन, मैं तोर हरण करे बिना मैं नहीं छोड़ों बता। नहीं। हे परमात्मा, हे परमात्मा। हे परमात्मा, हे पालनहारी, ब्रह्मा के लेखा हरि, हरि नहीं, हरि नहीं। या परमात्मा, कैसे करे प्रभु? या जब पालनहारी, ये कन्हैया। हे परमात्मा। या जब प्रभु, कैसे करे परमात्मा? हे परमात्मा, हे परमात्मा, हे पालनहारी विष्णु, हे परमात्मा, एक तो मोर कोख म 14 बछर में मोर कोख म बालक हे परमात्मा। हे परमात्मा, तहू ला ये पापी इंद्र छीन लिही तइसे लगत हे प्रभु। हे परमात्मा, लाज ल रख ले परमात्मा, लाज ल रख ले प्रभु। मोर कोख के बालक ल रक्षा कर दे प्रभु, मोर कोख के बालक ल रक्षा कर दे परमात्मा, रक्षा कर दे। नारायण, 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 श्रीमन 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 नारायण, नारायण, श्रीमन नारायण, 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 श्रीमन नारायण, नारायण, नारायण। रक्षा करो प्रभु, रक्षा करो परमात्मा, रक्षा करो प्रभु। नारायण, नारायण, नारायण प्रभु, नारायण, नारायण। अरे, ये तो रानी कयाधु हरे, अउ ये तो देवराज इंद्र हरे। ते रानी कयाधु ला हरण करके काबर ले जाथे भाई? अति खिंचत खिंचत काबर ले जाथे? मोला थोड़को समझ नइ आथे भाई, मोला थोड़को समझ नइ आथे। चलो जाके देखना चाही। ए इंद्रदेव, तैं ये का करत हस गा? त ये का करत हस? पर नारी बहिनी के समान होथे गा, अउ तैं रानी कयाधु ला तैं खींचत, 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 खींचत ले जात हस, ये तोला शोभा नइ दे इंद्र, तोला शोभा नइ दे। हे नारद मुनि, तैं नइ जानस अइसे लगत हे, हाँ, तैं नइ जानस अइसे लगत हे। तीनों लोक 14 भुवन में सब देवता मन में एकर पति हिरण्यकश्यप हे तेन ह ना पूरा हाहाकार मचा दे। एकर सेती मैं ह रानी कयाधु ला हरण करके ले जात हँव। हाँ। नारायण, नारायण, नारायण प्रभु, नारायण। एकर पति के बदला ला तैं रानी कयाधु के ऊपर उतारत हस गा। तैं तो देवलोक के राजा हस गा। थोड़को समझ नइ आइस तोला, थोड़को लाज शरम नइ आथे, हाँ? नारायण, नारायण, नारायण। वाह मुनिवर वाह, तैं थोड़िक भी नइ जानस अइसे लगत हे, हाँ? हे मुनिवर, ये तो प्रभु श्री हरि विष्णु के लीला ए, हाँ? ए लीला ए, ए लीला अइसे हे कि रानी कयाधु के जो कोख में बालक हे ना, ओहा अगर बुंदेलखंड राज्य एरज गांव में ओ हिरण्यकश्यप के महल में जन्म ले लिही, ओ राक्षस कुंज में जन्म ले लिही ना, तेहा राजा हिरण्यकश्यप कस अहंकारी हो जाही, अहंकारी। हाँ, एकर सेती मैं ह ले जात हँव। रानी कयाधु के जो कोख में बालक हे ना, ओहा अगर देवलोक में जन्म आ जाही, त वो देवलोक के उद्धार हो जाही। हाँ, काबर? वो पापी हिरण्यकश्यप हे तेन हा सब देवता मन में हाहाकार मचा हे ना, त उही ओकर कारण बनही। हाँ, अउ रानी कयाधु के जो कोख में बालक हे तेन हा देवलोक में जन्म आही, अउ जन्म आही ना, ओहा हरि भक्त हो जाही, हरि भक्त हो जाही। हाँ, एकरे सेती रानी कयाधु ला हरण करके देवलोक ले जात हँव, हाँ, देवलोक ले जात हँव। नारायण, नारायण, नारायण प्रभु, नारायण। हाँ, अतरेच बात बर प्रभु ह लीला रचे हे। हाँ? उही ला मोला कहि देतिस, हाँ। रानी कयाधु के जो कोख में बालक हे, वो देवलोक में जनम आही, जा नारद मुनि, ओला लेके आ। अइसे कहितिस त मैं ही धर के ला लेतेंव गा। अइसे खींचत खींचत हरण करके लेके जवई हे ना, अच्छा नोहे गा, अच्छा नोहे। हाँ। हे इंद्रदेव, तैं ह ना, ए रानी कयाधु ला तैं मोर करा छोड़ दे, अउ तैं अपन रस्ता चले जा गा, अपन रस्ता चले जा। ठीक हे मुनिवर, ठीक हे, ए रानी कयाधु ला तोरे करा सौंप देत हँव, मैं अपन रस्ता चले जात हँव, अपन रस्ता।